जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैजंती, आप मन ला मकर संक्रांति के ढेर सारी शुभकामनाएं अउ गाड़ा गाड़ा बधाई हो। आज हमन बात करबो मकर संक्रांति के बारे म। हिंदू धर्म के मान्यताओं के अनुसार ए दिन भगवान विष्णु ह असुर मन के अंत करके ओखर सिर मन ला मंदार पर्वत म दबा के युद्ध ला समाप्त करे रहिस हे। एखर कारण ए दिन मकर संक्रांति ला बुराई अउ नकारात्मकता के समाप्त करे के दिन भी कहे जाथे। कहिथे, पौष मास म जब सूर्य देवता ह धनु राशि ला छोड़ के मकर राशि म प्रवेश करथे, तब मकर संक्रांति के पर्व मनाए जाथे। ए त्योहार ला पूरा भारत मनाथे। मकर संक्रांति त्योहार पूरी तरह ले सूर्य के मकर राशि म प्रवेश करे के दिन मनाए जाथे अउ सूर्य अधिकतर 12 जनवरी से लेके 15 जनवरी के बीच म कोनो एक दिन मकर राशि म प्रवेश करथे अउ मकर संक्रांति के शुभ मुहूर्त म स्नान, दान अउ पुण्य के शुभ समय के विशेष महत्व होथे। मकर संक्रांति त्योहार ला अलग-अलग प्रांत म अलग-अलग नाम ले जाने जाथे अउ अलग-अलग तरीका ले मनाए जाथे। जइसे तमिलनाडु म एला पोंगल के रूप में मनाए जाथे अउ आंध्र प्रदेश, कर्नाटक अउ केरल म केवल संक्रांति के नाम ले जाने जाथे अउ मनाए जाथे, जबकि बिहार अउ उत्तर भारत म एला खिचड़ी के नाम ले मनाए जाथे अउ जाने जाथे। अउ कहे जाथे के ए दिन ले खरमास समाप्त हो जाथे। खरमास म मांगलिक काम नइ होवय। मकर संक्रांति ले सब्बो शुभ काम, शादी, ब्याह, मुंडन, जनेऊ, सब्बो शुभ काम के शुरुआत हो जाथे। ए दिन विशेष पकवान बनाए जाथे। तिल व गुड़ के लड्डू बनाए जाथे व खाए जाथे अउ खिचड़ी के भी सेवन करे जाथे। साथ ही साथ मकर संक्रांति के दिन विशेषकर पतंग उड़ाए के परंपरा घलो हवय, जेखर वजह से ए त्योहार ला सब्बो झन बड़े हर्षोल्लास से मनाथे। अउ ये भी कहे जाथे कि भविष्य पुराण के अनुसार मकर संक्रांति के दिन व्रत करना चाही, काबर कि ए दिन सूर्य देवता ह उत्तरायण होथे। साथ ही साथ गंगा स्नान करना चाही, अगर संभव हो सके ता, नइ ता पानी म तिल मिला के स्नान करना चाही। एखर बाद सूर्य देवता के जल चढ़ा के ओखर पूजा अर्चना करना चाही। धर्मशास्त्रों के अनुसार ए दिन दान, जप तथा धार्मिक अनुष्ठान के अत्यंत महत्व हे। जगह-जगह मेला लगाए जाथे। मकर संक्रांति के सबसे बड़ा मेला प्रयाग म गंगा तट म लगाए जाथे, जहां हर साल लोग मन अलग-अलग क्षेत्र, राज्य, देश-विदेश एवं गांव ले आथे। त ए रहिस मकर संक्रांति के बारे म जानकारी। त आप मन से अब मैं विदा लेवत हों, फेर मिलबो कुछ नवा जानकारी लेके। धन्यवाद।